जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, आप सबके बता दी कि भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के दुगो होली गाना आ गई बटे। तीसरा गाना के सबके इंतजार बटे। जी हाँ भैया, और दिन प्रतिदिन लेट होते जा रहा बा। काहे लेट हो रहा बा भैया, और कब तक गाना आई, यही के बारे में हम बात कर रहे बनी। तो भैया वीडियो के लास्ट तक बना रही। जी हाँ भैया, सबसे पहले आप सबको बता दी, काला माटी के मुहूर्त के दिन प्रेस कॉन्फ्रेंस के दौरान होली गाना के लेके कुछ बात छिड़ रहा है। तो ओवरा ये भी सुने में आई कि 2-3 दिन में आई, लेकिन आप सबके बता दी आज 4-5 रोज 6 रोज हो गई, लेकिन अभी गाना ना आई। काहे ना आई आके सबसे पहले बता दी, जो तीसरा गाना आवे जा रहा बा पवन सिंह के, उ एह साल शूट भइल। जी हाँ भैया, आप सबके बता दी दुगो गाना जो आइल बटे पिछले साल शूट भइल रहे, लेकिन असो रिलीज भइल। लेकिन असो एगो गाना शूट भइल बटे जौन की आवे वाला बाटे, और वो भी आप सबके बता दी कि बहुत ही तगड़ा गाना बाटे। असली तांडव समझी कि अभी बाकी बाटे। दुगो गाना तो समझी कि आ गेल बटे, लेकिन असली जबरदस्त तांडव मचावे वाला गाना अभी आप सबके बीच आवे अलावा पावर स्टार पवन सिंह के तीसरा होली गाना। जी हाँ भैया, आप सबके बता दी कि पावर स्टार पवन सिंह देख रहा बनी आजकल स्टेज शो और भी बहुत सारा प्रोग्राम, बहुत सारा सांस्कृतिक कार्यक्रम, बहुत सारे काम में बिजी बने, जौना के वजह से ये गाना के दिन प्रतिदिन डिले हो रहा बा। गाना के रिकॉर्डिंग नहीं भइल, यही से भैया ये गाना नहीं आवत, और ये गाना का अभी तक पोस्टर भी आउट यही से नहीं भइल। तो व्यस्तता बहुत ज्यादा होखले के कारण पवन सिंह ये गाना की रिकॉर्डिंग नहीं कर पिले। लेकिन आप सबके बता दी भैया, गाना के रिकॉर्डिंग आज रात या कल, जी हाँ भैया, रिकॉर्डिंग आज रात में हो जाई ना, तो कल गाना के रिकॉर्डिंग हो जाई। और ये भी बता दी भैया, कल गाना के पोस्टर भी आउट हो जाई, और परसों यानी 12 तारीख के गाना रिलीज भी हो जाई। जी हाँ भैया, लेकिन आप सबके बता दी ये ऑफिशियल अपडेट ना हो, लेकिन भैया हम पता करनी है, जानकारी लेनी है, तब भैया आप सबके बता रहल बनी कि जानकारी कौन मिलल बटे उहे आप सबके बता रहल बनी कि गाना के अभी रिकॉर्डिंग नहीं भइल। गाना की रिकॉर्डिंग आज रात में ना, तो कल रिकॉर्डिंग हो जाई, ओकरा बाद भैया कल पोस्टर आ जाई और परसों गाना आ जाई। जी हाँ भैया, यह अभी के मिलल जानकारी के हिसाब से बता रहल बनी। लेकिन आप सबके एक बात बता दी, जैसे गाना रिकॉर्डिंग कंप्लीट होई भैया, ओकरा बाद भैया ऑफिशियल अपडेट आ जाए, ओकरा बाद भैया आप सबके हम ऑफिशियल अपडेट बता दे। लेकिन अभी के जो जानकारी मिलल, बहुत लोग कमेंट करके पूछत लोग कब आई कब आई, तो जी हाँ भैया सारा कुछ बता देनी। ऐसे उम्मीद बा परसों गाना आवे के 100%। अभी के मिलल जानकारी के हिसाब से आगे जौन भी जानकारी आई, अपडेट आई, आप सबके हम बताएं। जी हाँ भैया, अपडेट कैसा लागल और गाना के कितना इंतजार बा, तनी कमेंट सेक्शन में बताओ जन भैया। चलते चलते वीडियो के लाइक करो, ज्यादा से ज्यादा वीडियो के शेयर करो।